ए चश्मे साल झियो पटेबु कह तू झियो पटेबु हां हम चिलिंग ब्लिंग चामुंडा यो ब्रिंग no. ए संग माने एपटे आसो आसो एपटे हे मोटू तू कौन करिबू देख कौन करूची धर इटा मत कर चल छाड़िबो 1 2 3 देखिले सांग माने केमती भेस कली हां तू भलो काम करूची हां हां